जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं अनुरिमा शर्मा। काली 12 फरवरी के छत्तीसगढ़ के आरंग समेत देश भर के 46 ठिन जगह म करे जाही। उहें, ए दौरान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वर्चुअल कार्यक्रम म नवनियुक्त केंद्रीय कर्मी मन ला नियुक्ति पत्र बांटही। केंद्रीय सशस्त्र पुलिस बल म सिपाही मन के भर्ती परीक्षा अब हिंदी अउ अंग्रेजी के संगे 13 ठिन आने भाखा मन म घलो होही। ए निर्णय केंद्रीय सशस्त्र पुलिस बल मन म स्थानीय जवान लइका मन के भागीदारी अउ क्षेत्रीय भाखा मन ला बढ़ावा दे के उद्देश्य ले ले गे हे। ए बछर 20 फरवरी ले 7 मार्च तक देश के 128 ठिन शहर मन म कांस्टेबल भर्ती परीक्षा राखे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह छत्तीसगढ़ म 14 फरवरी के दिन ला माता-पिता पूजन दिवस के रूप म मनाए के घोषणा करिन। भारतीय जनता पार्टी के प्रदेश इकाई डहार ले ए बेरा राज्य म गांव चलो अभियान चलाए जात हे। एखर चलत प्रदेश संगठन महामंत्री पवन साय ह कांकेर जिला के हाराडुला गांव अउ विधायक गोमती साय ह जशपुर जिला के मुंडाटोली गांव पहुंचिन। ए दौरान ओमन लोगन मन के समस्या सुनिन। उहें, केंद्र अउ राज्य सरकार के जन कल्याणकारी योजना बारे म जानकारी घलो दिन। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग डहार ले राज्य सेवा प्रारंभिक परीक्षा 2023 आज रायपुर समेत प्रदेश के कई ठिन परीक्षा केंद्र मन म दू पाली म राखे गे रिहिस। कांग्रेस के भारत जोड़ो न्याय यात्रा आज रायगढ़ जिला के दर्रामुंडा ले महात्मा गांधी मूर्ति जगह पहुंचिस। ए दौरान कांग्रेस नेता अउ सांसद राहुल गांधी ह महात्मा गांधी के मूर्ति ऊपर हार फूल चढ़ाइन। तहां पाछू ए यात्रा ह सक्ती पहुंचिस, जिहां कार्यकर्ता अउ पदाधिकारी मन यात्रा के जगह-जगह स्वागत करिन। बीजापुर जिला म आज माओवादी मन डहार ले लगाए गे विस्फोटक के चपेट म आए ले केंद्रीय सशस्त्र बल सीएएफ के एक झिन जवान घायल हो गे हे। उहें, सुरक्षा बल मन मौका जगह ले 5-5 किलो के तीन ठिन आईईडी बरामद करिन हे। अउ जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र रायपुर डहार ले काली 12 फरवरी के पुराना पुलिस मुख्यालय परिसर म बिहनिया 11 बजे ले रोजगार मेला राखे जाही। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।